भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के विदाई गाना के वीडियो सॉन्ग के बारे में, जी हाँ भैया कह सकेंगे विदाई गाना के वीडियो के बारे में खास रिपोर्ट लेके आए। जी हाँ भैया सारा कुछ बताओ बनी, कौना डेट के कितना बजे कौन गाना आ रहा बा कौना चैनल से। जी हाँ भैया सारा कुछ डिटेल दें, बस वीडियो के लास्ट तक मन रही। जौना चीज का आप सबके इंतजार रहा उहे हम भैया बतावे वाला बनी। जी हाँ भैया बहुत दिन से कमेंट के माध्यम से, बहुत सारा कॉल के माध्यम से आप सब पूछत रही मैसेज के माध्यम से। तो चलिए भैया आप सबके बता ही दी गाना के बारे में। जौना गाना के बोल बा जा तारू पनिया में डूबे एमआई। जी हाँ भैया जा तारू पनिया में डूबे एमआई, ये गाना के बोल बा। जौना के फर्स्ट लुक अभी 2-3 घंटा पहले ही जारी भइल हुए और साफ तौर पे बता दी ये गाना गइल बने पावर स्टार पवन सिंह, यानी पवन सिंह के आवाज में दर्द भरा ई देवी गीत आ रहल बा, विदाई गीत आ रहल बा और डायरेक्ट भैया वीडियो सॉन्ग आ रहल बा। ऑडियो सॉन्ग के कोनो बात नहीं हो रहल, या वीडियो सॉन्ग पे बात हो रहल बा। जौना गाना के लिखले बने जय चौहान जी, गाना में म्यूजिक दल बने आर्या शर्मा जी और ये गाना बहुत ही बेहतरीन भैया जौन की फाइनली सब कुछ बन के तैयार बा, बस आप सबके भी रिलीज होके जा रहल बा। वो भी सबसे पहले बता दी माँ अम्मा फिल्म्स, जी हमें माँ अम्मा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से ये वीडियो सॉन्ग आ रहल बा पवन सिंह के, जौन की देवी गीत बा 2020 के, जौन की विदाई गीत आप सबके बता दी बिल्कुल कौना डेट के आ रहल बा। तो जी हमें आज ही आ रहल बा, आज हुए 24 अक्टूबर। जी हमें आज 24 अक्टूबर के ये गाना आ रहल बा फुल एचडी फुल वीडियो सॉन्ग, जौन की भैया 3:45 PM पर। जी हाँ भैया यानी 3:45 पे रिलीज हो जाएगी आप सबके बीच ये वीडियो सॉन्ग, जौन की पवन सिंह के विदाई गीत हुई। जी हाँ भैया तो भैया तैयार रही आप सबके बीच, आज गाना आ रहल बा पवन सिंह के विदाई गीत, जौन की बहुत ही सैड दर्द भरा गाना बाटे, दर्दनाक गाना बा, जौन की देवी माता के ऊपर गईले बने पवन सिंह। तो भैया आज ही आ रहल बा, सारा कुछ आप सबके रिपोर्ट बता देनी। आप सब बताइए भैया रिपोर्ट कितना पसंद बा और गाना के टाइटल कितना पसंद है, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करिए और ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करिए। फिर से आ रहल बनी बहुत जल्द बेहतरीन खबर के साथ।